शतान दा विरोध करन दे सब तो सौखे तरीके दे बारे च में तुसां कन्नै अज्ज गल्ल करना चांह्दी आं। इक गल्ल जेह्ड़ी तय ऐ कि असां दा इक दुश्मन ऐ जेह्ड़ा असां आह्ले पासै आंदा ऐ, लगातार ते बिना रुके। तुसां च किन्ने लोकी कैह्नगे कि शतान ने थोह्ड़ी जेही ज्यादा तकलीफ दित्ती ऐ तुं'दे जीवन च? खैर, मिगी साल दर साल बीती गे शतान दे बारे च सोचदे कि उस उप्पर कुसै तरह दा अधिकार नेईं ऐ। में गिरजा गेई उन्ना सालां च बी, पर कुसै ने मिगी एह् निं दस्सेआ कि मेरे कोल अधिकार हा कुसै बी तरह दा। में बस सोचेआ, जो बी इंतजाम करना ऐ, करां। ते में सिक्खना शुरू कीता आध्यात्मिक लड़ाई दे बारे च। एह् 70 ते 80 दे शुरुआती दशक दी गल्ल ऐ, जिसलै लोकी कैंपां च मीटिंग करदे हे, तो इस तरह दी मीटिंग कुल 3 जां 4 घंटे दी होंदी ही। उसदे बाद ओह् काफी किश बदली गेआ। पर एह् ममूली गल्ल निं ऐ कि हफ्ते भर दी कैंप मीटिंग होना, दो बारी जाना, हर मीटिंग च करीब 3 घंटे दी होंदी ही। उत्थै खाली इक वचन दा विस्फोट होंदा हा। लोकां गी खाली भुक्ख ते भुक्ख ते भुक्ख ही ईश्वर दे वचन दे प्रति, ते दुनिया भर दे लोकां च पवित्र आत्मा दा वास हा, ते एह् आत्मा वरदाना दा पुनरुत्थान हा। ते तुस जानदे ओ कि ईश्वर अनोखे ढंग कन्नै इतिहास च बक्खरे-बक्खरे बेल्ले अनोखियां चीजां करदे हन। केई तरह दे पुनरुद्धार हन, जेह्ड़ा कुसै चीज दा पुनरुद्धार कीता जाना चाहिदा ऐ, पर नेईं कीता गेआ। बहरहाल, इक सीख जेह्ड़ी सुननी ते सिक्खनी शुरू कीती, ओह् ही आध्यात्मिक लड़ाई। किस तरह शतान उप्पर काबू पाना, ओह् इक एहो जेही चंगी खबर ही जे में शतान उप्पर हर बेल्ले चिल्लाना शुरू करी दित्ता। "में तुं'दे गी यीशु दे नांऽ उप्पर फटकारदी हां, मिगी इसदे कन्नै जुड़े नेईं रैह्ना ऐ, मिगी तुं'दे पैरां थल्ले ओ, तुस मेरे पैरां थल्ले ओ।" खाली इक परेशानी ही मेरे हालात च, कोई बदलाव निं आया हा, एह्दे सिवाए कि में बहुती चिल्ला दी ही। में आखिरकार ईश्वर गी एह् गलाने गी त्यार होई कि मिगी दुश्मन उप्पर ज्यादा हक ऐ। मिगी विश्वास ऐ कि मेरा मतलब ऐ कि में दिले-दिले च आश्वस्त होई गेई, जेह्ड़ा में वचन सिक्खे दी आं कि असेंगी सिर होना चाहिदा ऐ, पुच्छ नेईं, ना उप्पर ना थल्ले, ते असां दी जित्त होनी चाहिदी ऐ, कि'यां कि विजेताओं ते ज्यादा होना चाहिदा ऐ, जेह्ड़ा दुनिया की तुलना च असां च ज्यादा ऐ। लेकिन गाने गाने दे बगैर में बी किश करना चांह्दी ही उसदे शास्त्र वचन दे बारे च। में चांह्दी ही कि ओह् मेरे जीवन च उतरे, ते ईश्वर ने मिगी सखाना शुरू कीता व्यक्तिगत रूपे ने आध्यात्मिक लड़ाई कि'यां लड़नी ऐ। तुगी यीशु दे जीवन उप्पर ध्यान देना ऐ कि ओह् किस तरह जिया। उसी शतान कन्नै मती परेशानी निं ही। मेरा मतलब, शतान ने उसदा पीछा कीता, झूठ बोलेआ उसी, हर मोड़ उप्पर हरान दी कोशिश कीती, लोकां गी उसदे खलाफ भड़काया। ओह्दे करीबी सहयोगियां ने उसी धोखा दित्ता, उसदे परीक्षण दे समें परित्याग करी दित्ता गेआ। उसी एहो जेही बहुतियां जियां चीजां कोलों लगना पेआ। पर दिलचस्प गल्ल एह् ऐ कि इन्हां चीजां कन्नै उसदा किज निं बिगड़ेआ। सच्चाई एह् ऐ कि किज चीजां उसी हिलाई तक निं सकियां। जि'यां ही में उसदा अध्ययन शुरू कीता ते पाया कि इन्हां चीजां च यीशु शांति कन्नै चले। ते इफिसियो 6 च बाइबल असेंगी दसदी ऐ कि अपना कवच पाना, शांति च न रौंह्दे आं ते शतानै गी पता निं होंदा कि उसी केह् करना ऐ। ओह् मोक्ष दा हेलमेट पाने दी गल्ल करदी ऐ, मतलब स्हेई सोचना। जे शतान तुं'दे ख्यालें गी हराई सकदा ऐ, ते ओह् तुं'दे गी हर जगह हराई सकदा ऐ। यीशु ईश्वर दी मजूदगी च चला गेआ, उस च स्वेच्छा कन्नै, सुतेज रूपे कन्नै बी नेईं कीता हा, पर उसने हमेशा ईश्वर गी खोजेआ ते ओही कीता जेह्ड़ा ईश्वर करवाना चांह्दा हा। आध्यात्मिक लड़ाई दे बक्खरे पैह्लू हन, पर में अज्ज ही इक सखांगी ते इंसाफ करगी। याकूब 4:7 च इक शास्त्र वचन ऐ जिसदा जिक्र हमेशा कीता जंदा ऐ, पर सच्च एह् ऐ कि ओह् अद्धा उपलब्ध होंदा ऐ। आमतौर उप्पर अस सुनदे आं कि शतान गी नठाओ ते ओह् नट्ठी जांग, पर इसदा यथार्थ अर्थ एह् नेईं ऐ। उसदा अर्थ ऐ जे अस इसी स्क्रीन उप्पर पाई सकिये, अपने गी ईश्वर गी समर्पित करो, शतान गी नठाओ, ओह् नट्ठी जांग। ते उन्नें दिनां च इक चीज में सिक्खी, ओह् ही, में दानवां उप्पर चिल्लांदी, पर कोई नतीजा निं निकलदा। में सारा दिन करलाई सकदी ही, जे मिगी अपने अवज्ञा क्षेत्रा दा पता होंदा कि में उस पर करलाई उसी नेईं उठाई सकदी, बल्कि उसदे आने दे लेई द्वार खोह्ले करै करदी आं। में इक मसाल दिंदी आं। तुस जानदे ओ गिरजेआं च किन्ने गुस्से आह्ले ईसाई हन? मेरे प्रभु, मेरा मतलब, में कुसै बी शैह्र दे कुसै बी गिरजे च जाई सकदी ही, जिल्लै चाह्वां, सखाने, कड़वाहट उप्पर, असंतोष उप्पर, संघर्ष उप्पर, माफ ना करने उप्पर। ते आखिर च जे में चाह्वां लोकां दे लेई प्रार्थना करना, तां में गलाना चाह्‌गी, जेह्ड़ा अपने दिल तो माफ नेईं करी सकदे, जेह्ड़े बहुते नराज हन, जिन्हां च कड़वाहट ऐ, सामने आन, में तुं'दे कन्नै प्रार्थना करगी। मेरा वादा ऐ। ते में केह् करदी आं कि पिछले 32 सालां तो इस करियै जानदी आं कि केह् होए दा ऐ। में वादा करदी आं कि पूरे गिरजे दा 80% तो घट्ट आई जांग। खैर, हैरानी ऐ कि असेंगी जित्त कदों लभदी ऐ? असेंगी ईश्वर दी आज्ञा मन्ननी होग, बिना सोचे कि असेंगी किहो जेहा लगदा ऐ। जे अस सच विच सत्ता च आना चांह्दे हन, तुं'दे विचों किन्ने सत्ता च आना चांह्दे हन? तुस शक्तिशाली बनना चांह्दे ओ, मेरा मतलब ऐ तुस सिर बनना चांह्दे ओ, पुच्छ निं, उप्पर जां थल्ले, ते तुस खाली ईश्वर दे वादेआं दा जिक्र नेईं करना चांह्दे, बल्कि उन्हां गी अपने जीवन च उतारना चांह्दे ओ। तुस हर उस चीज पर हत्थ पाना चांह्दे ओ जिस कन्नै तुं'दा समृद्धि ते कामयाबी लब्भे। तुस चांह्दे ओ कि दिक्खना कि तुं'दी प्रार्थनावां दा जवाब लब्भे। खैर, मिगी लगदा ऐ कि असां तो हर इक अवज्ञा दे क्षेत्र च हन, मेरे समेत। में एह् बी दस्सना चाह्‌गी कि मेरा मतलब ऐ निश्ठा, एह् मिगी यकीन ऐ तुसां विचों बहुते सारे ऐसी चीज गलानगे, ते जे नेईं गलांदे हन ते में चांह्दी आं कि तुस उस बिंदु पर पुज्जो जित्थै तुस, में अज्ज ईमानदारी कन्नै गलाई सकदी आं कि मेरी कोई ज्ञात अवज्ञा मेरे जीवन च नेईं ऐ। जे में जानदी कि ईश्वर मिगी दोशी ठर्‌हाए करदे हन कोई चीज करने जां ना करन दे लेई, ते में कि'यां करदी? कि'यां कि मिगी ईश्वर दे कन्नै काफी अनुभव होई उट्ठा ऐ कि ईश्वर दे प्रति श्रद्धायुक्त डर ते आदर ऐ मिगी। ते इसदा अजकल गिरजे च बी ऐ। आहो, ईश्वर असां दे दोस्त हन, मित्तर हन, पर ईश्वर बी हन। ते ओह् जो करदे हन, ओही करदे हन। ते असां गी उन्हां दे कन्नै उप्पर ध्यान देना चाहिदा ऐ, ओही करना चाहिदा ऐ जो ओह् कैंह्दे हन। बाइबल 2 कुरिन्थियों च सखांदी ऐ कि अस ईश्वर दी छवि च बदले करे करदे हन, महिमा दर महिमा। इसदा मतलब ऐ अस लगातार बदले दे हन, अस लगातार बधे करदे हन। इस करी के एहो जिहियां चीजां हन यकीनन मेरे जीवन च जो में गलत करे करदी आं, जिसदा मिगी एहसास नेईं ऐ कि में गलत करे करदी आं। तुं'दे विचों किन्ने सैह्‌मत हन कि असां दा बर्ताव परिष्कृत होना चाहिदा ऐ? किन्ने लोकां गी ईश्वर ने इसी वक्त एहो जिही चीज दस्सी ऐ जिसी बदलने दी लोड़ ऐ? इसी वेले पिछले साल तुं'दे गी पता ही नेईं हा कि परेशानी केह्ड़ी ऐ, ठीक? ते अस उसदे लेई जिम्मेदार नेईं जिसी अस नेईं जानदे, पर जो अस जानदे आं उसदे लेई जिम्मेदार हां। पतरस गलांदा ऐ कि में हल्ले तक पूर्णता दी जगह नेईं पुज्जेआ हा, पर जेह्ड़ी इक चीज में करदा हां, ओह् हा मेरी आशंकावां, उन्हां चीजें गी भुलान दी जेह्ड़ियां पिच्छें हन। में बधदा हा पूर्णता आह्ले पासै। मिगी आशा ऐ कि अज्ज जिसलै अस समाप्ति दे बाद इत्थै जांगे ते समझी चुके होंग कि शीघ्र ते पूर्ण आधिकारिकता ईश्वर दे प्रति बुद्धिमानी ते बेहद समझदारी दी चीज ऐ जेह्ड़ी तुस करी सकदे ओ। एह् सब तो सौखा तरीका ऐ शैतान गी नठाने दा। जिन्ने अस आज्ञाकारी होन्ने आं, उन्नी घट्ट परेशानी असें गी शैतान तो होंगी। ओह् असां दे अग्गें आंगा, पर में गलाई सकदी आं कि ओह् सफल नेईं होंग जिल्ले तक असी ईश्वर दी आज्ञाकारिता च चला दे आं। हुन तुं'दे गी पता ऐ कि में अजकल आंगर चुप होआ दी हां ते में हफ्ते दे आखिर च बी डेजर्ट लेई के नेईं आई। माफी चांह्दी आं, जानदी आं कि असां सारेआं गी डेजर्ट पसंद ऐ, पर डेजर्ट नेईं लेई आई, में बहुता सारा मास लेई के आई हां। ते सब्जियां असें गी चंगा नेईं लगदियां। एह् संदेश एह् जे नेईं ऐ जिंदे बारे च चिल्लाया जाए जिल्लै उं'दा प्रचार कीते जावा दा होए, पर बाद च चिल्लाई सकदे हन जिल्लै तुं'दे जीवन दे हालात बदले दे होन। वक्त बेकार ना जाने देओ। हर वेले लड़दे होए, कोई इस जगह पर हर वक्त लड़दे होए थकी गेआ होग ते तुसां लोकां दा इक ही मुद्दा होए जेह्ड़ा कुसै उप्पर विक्षिप्त होए, उं'दे दुश्मनां दे लेई प्रार्थना ना करदे ओ जिन्ना बाइबल दसदी ऐ, अपने दुश्मनां गी बी शीश देओ, उन्हां गी कोसो नेईं। ते शीश मतलब उन्हां कन्नै चंगी तरह बोलो, कोसना मतलब भैड़ा बोलना। एह् बेहद सौखा ऐ। ईश्वर असेंगी जित्त दी योजना दिंदा ऐ। अपने वचन च अस कुसै बी हालात च होन्ने ओ, असेंगी योजना दिंदा ऐ जित्त दा। ओह् गलांदा ऐ, जिसलै तुस पर कोई दोश लांदा ऐ, दुरुपयोग करदा ऐ, चोट दिंदा ऐ, ठीक तरह बर्ताव निं करदा, निर्दयी ऐ, उन्हां गी माफ करी देओ, उं'दे लेई प्रार्थना करो, उं'दे बारै बुरा मत बोलो, तां तुं'दे जीवन च प्रतिशोध आनगा, मुआवजा आनगा, ते में आनगा इनाम ते उन्हां गलतियां लेई भुगतान करगा जेह्ड़ियां तुस पैह्लें कीतियां हन। ते जां ते असेंगी ईश्वर आंगर करी सकदे आं जां अपनी देख-रेख करदे रैह्ना ऐ। ते जां तां अस ईश्वर आंगर करी सकदे आं जां अपनी करदे रेहिये, जेह्ड़ा कि गलत तरीका ऐ ते कम्म निं करदा। ते अस उत्थै ते उत्थै बने रैंह्दे आं ते ओही ते ओही रुकावटां सामनै आंदियां रैंह्दियां न। कि'यां? जि'यां जिद्दीपना, इक आदमी ताली बजाए करदा ऐ, में खाल्ली उस्सै कन्नै गल्ल करगी। बहुता औखा लगदा ऐ अपने आप गी ईश्वर दे प्रति समर्पित करना। ईश्वर आंगर ही करो। हुन इक चीज जेह्ड़ी में तुं'दे गी देना चांह्दी आं अज्ज, जेह्ड़ा ईश्वर दी आज्ञा मन्नना इन्ना सौखा करी दिंदी, भले ही उसी औखा हो, ते शरीरक तौर उप्पर ईश्वर दी आज्ञा मन्नना आसान नेईं ऐ। केई बारी अस समझी नेईं पांदे ओह्दा केह् मतलब ऐ कि ईश्वर असेंगी करन केह् केह् करदे हन। मिगी उस बंदे गी कि'यां माफ करी देना चाहिदा ऐ? उं'दे लेई कि'यां प्रार्थना करनी चाहिदी ऐ? मेरे कन्नै उं'दे बर्ताव दे मद्देनजर, खैर, तुं'दे गी ईश्वर दी गल्ल दे बगैर कोई चीज जानने दी लोड़ नेईं ऐ। असेंगी जानना चाहिदा ऐ जे ईश्वर ने गलाया कि असेंगी कोई ओही करना चाहिदा ऐ, कि'यां कि ईश्वर असां कोलों ज्यादा चतुर ऐ, ते जे ओह् करन लेई गलांदा ऐ, ते ओही कम्म करने आह्ला ऐ। चलो बी, मेरे तरीके तुं'दे तरीकेआं तो उच्चे हन, मेरे विचार उच्चे हन तुं'दे विचारां तो। अपना तरीका प्रभु उप्पर छड़ी देओ, ते होर कोई इसी करगे पारित। असां सारेआं दा इक तरीका ऐ, पर अंत मौत ऐ। यीशु ने गलाया, "हां, में ही तरीका हां।" तुस दिखगे कि उसदा तरीका तुं'दे गी गंदगी तो बाहर कड्ढना ऐ ते तुं'दे गी जित्त लब्भगी हर इक वक्त उप्पर। अंततः जिसलै तुस जित्तदे ओ, कि'यां कि ईश्वर ऐ जेहा बंदा नेईं जेह्ड़ा झूठ बोले। ईश्वर हर चीज दे लेई तुं'दे कोलों पुछदा ऐ, करना ऐ जां नेईं करना ऐ। ईश्वर हर चीज दे लेई तुं'दे गी पुछदा ऐ कि करना ऐ कि नेईं करना ऐ। इस करियै ओह् तुं'दे चंगे दे लेई होंग। शायद चंगा मसूस ना होए, एह् सौखा निं होंग, पर लंबे वक्त च एह् तुं'दा चंगा ही करगा। ते अस व्यापार बधदे हन, जां ते अस किश कामुक करगे क्षणिक परेशानी गी दूर करने दे लेई ईश्वर गी आज्ञा मनी के, जिसलै ओह् असेंगी कहा दा ऐ कि करना ऐ जां नेईं करना ऐ, ते अस आज्ञाकारिता दा बीज बोंदे आं, ते इस करियै असेंगी लभदी ऐ नंद ते धर्म दी भरपूर फसल ते जित्त। असां दे जीवन च जां जो अस करना चांह्दे आं, उसी करदे रेहिए ते निम्र स्तर दे दर्द गी अपने जीवन च हमेशा दे लेई बनाई रखगे। दुनिया च सब तो डरावनी चीज ऐ, मेरे हिसाब कन्नै, जि'यां में ओहो जी बनी रवां। प्रभु, मिगी कल्ला मत छड्डना। मिगी दोशी ठर्हांदे रैह्ना ऐ, दसदे रैह्ना ऐ कि मेरे जीवन च बदलाव दी लोड़ ऐ। ते जिसलै मिगी जिद्दी दिन आए, प्रभु, मिगी बाक्स च निं रखना, अपने आप गी मेरे सामने दे पिच्छे रखना, दाएं ते बाएं बी, मिगी छड़ी निं देना, छड़ी मत दिन्नेओ मिगी। जिसलै तक कि में तुं'दी दस्सी राह पर ना चलां, में जानदी आं कि तुं'दे मनै च मेरा फायदा ऐ। असां दा किश बी भला निं होंग शैतान उप्पर करलाने कन्नै। जिसलै अस गुस्से ते परेशानी च होन ते मेरे दिल च शांति ना होए, सच्चाई कन्नै ना चला दी होवां, तां ओह् चीजां करे करदी होवां जेह्ड़ियां बेईमानी आह्लियां होन, भले असां गी किन्ने ब्हान्ने बनाने होन। में अज्ज तुं'दे गी किश निक्कियां-निक्कियां चीजां दे बारे च गल्ल करने जाया करदी आं। मिगी किश दस्सना ऐ जे तुस कम्म करी बैठे ओ ते अपने बास की अनुपस्थिति च इंटरनेट उप्पर खेला दे ओ, तुस चोरी करा दे ओ। मिगी तुं'दे कन्नै इस तरह कन्नै गल्ल करनी पवा दी ऐ, कि'यां कि बाकी लोकी जिस तरह दी परवाह करे करदे हन, अस एहो जेहा नेईं करी सकदे, तुस एहो जेहा नेईं करी सकदे ते दोशी मसूस करगे। जे तुस बास हुंदे ओ ते तुस चांह्दे कि कोई एहो जेहा ना करे, नेईं, तुस 8 घंटेआं दे भुगतान दे लेई 8 घंटे कम्म करदे। तुस चांह्गे कि लोकी टाइम उप्पर आन, तुस चांह्गे कि ओह् पूरे दिन दा कम्म निपटान, ते तुस चांह्गे कि ओह् कम्म दे दौरान अपने व्यक्तिगत फोन ना करन। तुस नेईं चांह्गे कि ओह् सारा दिन इंटरनेट उप्पर बैठी गे तुं'दे व्यक्तिगत इस्तेमाल दियां चीजां छांटन। इस करियै बाइबल गलांदी ऐ कि तुस दूएं दा कम्म बी उस तरह ही करो जि'यां अपना करदे ओ। जे तुं'दे गी बक्खरी तरह कम्म करना ऐ तां करो जिसलै बास कमरे च आंदा ऐ, ना कि तां जिसलै ओह् कमरे च नेईं ऐ। बहुतियां जि'यां चंगियां सलाहां च इक ऐ जेह्ड़ी में तुं'दे गी अज्ज देई सकदी आं, जानने दे लेई जियो ईश्वर दे सामने, इंसान दे नेईं, ते जानो कि ईश्वर हमेशा दिक्खे करदा ऐ ते ओह् हमेशा स्हेई बर्ताव गी पुरस्कृत करदा ऐ। मेरे विचार कन्नै सब तो म्हत्तवपूर्ण चीज ऐ जेह्ड़ी में अपने जीवन च सिक्खी, ओह् ही ईश्वर गी अपने हर रोज दे मामूली जीवन च आह्नना। अपने कन्नै उन्हां गी बजार लेई जाना, अपने कन्नै उप्पर लेई जाना। हुन ते ओह् इत्थै ही हे, पर में असल च असर नेईं पाने देवा दी ही। में खाल्ली इतवारें गी चर्च जंदी ही ते बाकी हफ्ता में मन मताबक बतांदी ही। में इतवारें गी चर्च जंदी ते दोस्तां दे कन्नै बाह्र जाई के उपदेश दे बारे च गपशप करदी। अस एही करदे हन हर बेल्ले। लंच दे बेल्ले असां कन्नै उपदेशक हुंदा, "ते जाओ ते दानवां उप्पर चीखो ते की नठांदा में शतान।" तुं'दा मेरे उप्पर कोई अधिकार नेईं ऐ। तुं'दे चों किन्ने जानदे हन में केह्ड़े बारे गल्ल करे करदी आं? में ईश्वर अग्गें कामना करदी आं कि कोई मिगी इसदा दूजा पक्ष बी दसदा, ना कि सखांदा वादेआं दे बारे च, चंगा होने दे बारे च ते शतान उप्पर काबू पाने दे बारे च, बल्कि दसदा दूए पक्ष दे बारे च। इस करियै चंगा मसूस होए, हुने दे हुने तुं'दी तरफदारी करा दी आं, बड़ी तरफदारी। एह् गलाई के अपने आप गी समर्पित करी देओ। ईश्वर गी कीता गेआ समर्पण तुं'दे गी शक्ति दिंदा ऐ असानी कन्नै शतान गी नठान दी, ते ओह् नट्ठी जंगा। आमीन। हजारों, हजारों, हजारों निक्के निक्के क्षेत्र। केह् यार, हजारों, हजारों, हजारों निक्के निक्के क्षेत्र हन असां दे जीवन च, जिंदी अस उम्मीद करदे आं। ते में तुसां कन्नै इस बारे च अज्ज गल्ल निं करना चांह्दी कि ईश्वर दी इच्छा पूरी करो ते अफ्रीका जाई के मशीनरी बनी जाओ। ना ही इस बारे च गल्ल करना चांह्दी आं कि ईश्वर दी आवाज सुनी के जो किज तुं'दे कोल ऐ उसी गरीबां गी देई देओ। नेईं, में गल्ल करना चांह्दी आं इक ईमानदार दिन दे लेई इक ईमानदार वेतन दी। में गल्ल करना चांह्दी आं स्पीड लिमिट ना तोड़ने दी, अपंगा दी जगह उप्पर पार्किंग ना करने दी, जद कि तुस अपंग नेईं ओ। में गल्ल करना चांह्दी आं राशन कार्ड दी, राशन दी दुकान उप्पर चिन्हित जगह उप्पर पार्क करन दी, बजाए इसदे कि कुसै दूए दी कार आह्ले पासै झुकन दे, परवाह ना करन कि उं'दी कार उस उप्पर खरोच आवा दी ऐ। में गल्ल करना चांह्दी आं सेवा दे उस अतिरिक्त बैग दी, जेह्ड़े तुस खरीदे घरै दी सफाई ते आपूर्ति कन्नै, जिसलै तुस गलियारे च जंदे ओ ते तुं'दे गी पता निं चलदा कि तुसें ज्यादा खर्च करी दित्ता ऐ। पता लग्गेआ ना? ते फिरी शिकायत करदे आं ज्यादा कीमता दी। होई सकदा ऐ उन्ने ज्यादा ना लगन ते अस सब मिली के अपने बखेरेआं गी साफ करिए। ओ, अज्ज में किज मजा लेने आह्ली आं, भले ही तुं'दे गी पसंद आए जां नेईं, में मजा लेने आह्ली आं। हर बंदा खाल्ली ते खाल्ली ईश्वर दे अग्गें आवा दा ऐ, ईश्वर दी शक्ति दे अंपायर बनने देवा दे हन अपने जीवन च। हुन में खेल दी बड़ी दीवानी आं, पर इन्ना जानदी आं कि अंपायर जो गलांदा ऐ इन, ते ओह् इन ऐ, जे गलांदा ऐ आउट, तां ओह् आउट ऐ। कुलिसियो 3:15 गलांदा ऐ, शांति असां दे जीवन च इक अंपायर दे रूप च आंदी ऐ, अंतिम फैसले दे लेई। हर चीज जेह्ड़ी सवाल पैदा करदी ऐ ते उत्थै शांति ऐ ते अग्गें प्रैस करन दे लेई ठीक ऐ। जे शांति नेईं ऐ ते मिगी रुकने दी लोड़ ऐ। एह् बी जानने दी लोड़ नेईं ऐ कि कि'यां, मिगी बस रुकने दी लोड़ ऐ। ईश्वर असां दा नेतृत्व ते मार्गदर्शन करदा ऐ ते अगुवाई दा सब तो ज्यादा चंगा तरीका ऐ शांति दे जरिए। एह् अद्भुत ऐ कि किस तरह प्रभु असां आह्ले पासै कम्म करदा ऐ, ओह् रक्षा करदा ऐ, जित्थै तक कि निराशावां तो बी, ते अस उसदी सुनिए ते ओह् करिए, ओह् करन की जेह्ड़ा गलांदा ऐ, ते अगुवाई करिए शांति, समझदारी ते सामान्य ज्ञान। मूर्खतापूर्ण कार्य ना करो। मूर्ख कार्रवाई दा नतीजा मूर्खता हुंदा ऐ। असां गी ज्यादा समझदारी कन्नै कम्म लैना चाहिदा ऐ अपने जीवन च। अपने गी समर्पित करी देओ, शतानै गी नठाओ ते ओह् नठी जांग। भजन संहिता 91:11। अस भजन संहिता 91 गी अपने जीवन उप्पर घोशित करदे आं, कि'यां कि ओह् अपने दूतां गी तेरे निमित्त आज्ञा दिंगा कि जित्थै कुदरे बी तू जाए, ओह् तेरी रक्षा करे। खैर, दिखदे आं इसदा इक वास्तविक अर्थ केह् ऐ। लो, एह् रेहा, ओह् अपने दूतां गी तेरे निमित्त आज्ञा दिंगा, जित्थै कुदरे बी तू जाए, ओह् तेरी रक्षा करंग। क्या तुं'दे सारे तरीके केह्ड़े आज्ञाकारिता ते सेवा, अवज्ञा ते आलस्य दे सारे तरीकेआं कन्नै नेईं करी सकदे? इस करियै अस जानी बुज्झी के ईश्वर दी अवज्ञा नेईं करी सकदे। में जानदी आं एह् बहुता औखा ऐ असां दे लेई कि अस केह् करगे। जे मिगी हुने दे हुने पुच्छना हुंदा ऐ कि इत्थै मजूद किन्ने लोकी ते यकीनन लक्खां चों किश ओह् हन जेह्ड़े टैलीविजन दिक्खे करदे हन दुनिया भर च, जे मिगी पुच्छना हुंदा, तुं'दे चों किन्ने अवज्ञा दा क्षेत्र जानदे हन अपने जीवन च? अग्गें बधो, तुस हत्थ चुक्की सकदे ओ, ठीक ऐ? ते दिक्खो, तुसां मेरा मतलब, तुं'दे गी पता ही ऐ कि तुस ही ओ पवित्र समूह जेह्ड़ा चर्च तो बाह्र आया ऐ। मेरा मतलब ऐ, हुन सुनो, तुसां छुट्टी लित्ती ऐ, इत्थै आए ईश्वर दे वचन सुनन। मेरा मतलब, जे तुं'दे गी एह् करने गी नेईं लभदा, ते कुत्थै ऐ उम्मीद? तुसां विचों किन्ने समझे करदे हन कि मैं किस विशे बारे गल्ल करे करदी आं? अवज्ञा दे सत्त क्षेत्र। मैं समझी गेई आं। मैं उत्थे गेई, करी दित्ता, ते इक ही हिस्सा हा जिदे जरिए अस इक बिंदु पर पुज्जी सकदे है, पर इसदा एहसास नेईं करदे। नंबर 1, ईश्वर जिल्ले किज करन आस्तै गलांदे हन ते उस च असां दी भलाई हुंदी ऐ। ईश्वर असां तो किज लेन दी कोशिश नेईं करे करदे हुंदे ऐ, ओह् खाली असां दी मदद करन दी कोशिश करदा ऐ। तुस समझा करदे ओ ना कि नेईं? ईश्वर जिल्ले तुसां गी गलांदे हन कि तुस दुश्मन गी माफ करी देओ, ते तुस कोई एहसान नेईं करदे। अद्धे वक्त तक तो परवाह नेईं करदे कि तुस विक्षिप्त ओ या नेईं, ओह् बाह्र चंगा वक्त बिताए करदे हुंदे हन। ते उन्हां गी परवाह नेईं ऐ कि तुस परेशान ओ, उन्हां गी तुं'दी माफी नेईं चाहिदी ऐ ते ना ही उन्हां गी लोड़ ऐ। जिल्ले ईश्वर माफ करने आस्तै गलांदा ऐ, ते माफ करियै तुस अपना ही भला करे करदे ओ। तुसें गी हुन कुसै कन्नै नफरत करियै हर बेल्लै अपनी पीड़ा बढ़ाने ते संघर्ष दी लोड़ नेईं ऐ। तुस पूरी तरह आजाद होई सकदे ओ हर चीज दे करन दे लेई, हमेशा लेई। आमीन। दिनै दे बारे च ईश्वर गलांदा ऐ, "अपने दशमांश ते प्रसाद गोदाम च आनो, मैं तुं'दी खातिर शैताना गी नठाई देंगा।" अस पैसे जमा करदे आं ते फिरी शैतानै गी उसी खांदेआं दिखदे आं ते फिर अस बड़बड़ांदे आं कन्नै शिकायत करदे आं कि शैतानै गी फटकारदे आं। करना असेंगी एह् चाहिदा ऐ कि अस सब ईश्वर उप्पर छड़ी देना चांह्दे कन्नै शुरुआत दे लेई, फिरी अस उसी गवांगे नेईं, ना ही वाशिंग मशीन रिपेयर उप्पर, ना ही कार रिपेयर उप्पर। जे तुस ईश्वर दा कहना दिनै लेई रखदे ओ, तां शैतान उसी तुं'दे कोलों दूर लेई जांग। सुनेआ तुसी मिगी? फिरी तो गलांदी आं, जे तुस ईश्वर दा कहना रखदे ओ, तां शैतान उसी तुं'दे कोलों दूर लेई जांग। इक बारी होर टीवी दे दर्शकां दे लेई, जे तुस ईश्वर दा गलाना रखदे ओ, तां शैतान तुं'दे कोलों उसी दूर लेई जांग। इक बारी होर टीवी दे दर्शकां दे लेई, जे तुस देना इस तरह निं हुंदा ऐ, "ओ प्रभु, मिगी पैसे देई देओ, एह् बड़ा औखा ऐ, ओ बगैरा बगैरा।" एह् असां दे जीवन उप्पर संरक्षण ऐ। मैं शैतानी गी नठाई देंगा, तुं'दी खातिर खोली देंगा। मैं सुर्गे दे द्वार खोली देंगा ते शीशां उडेली देंगा। ते फिरी ओह् जित्थे तक गलांदा ऐ, "मिगी अजमाओ, दिक्खो, मैं इस क्षेत्र च विश्वासी हां या नेईं।" हाले तक सारी जगहावां दे ईसाइयां गी मिले करदा ऐ बहुता घट्ट प्रशिक्षण, दशमांश मात्र। जे तुस उम्मीद करा दे ओ कि मैं इसी झपटी पौंगी, तां मैं तुं'दे गी दस्सी सकदी आं, मेरे लेई एह् तुं'दे पैसे मंगने दे लेई नेईं। मेरा मतलब ऐ, ईश्वर ने सिद्ध करी दित्ता ऐ कि साल दर साल, साल दर साल ओह् असां दी देखभाल करगा कि अपने दा भुगतान करगा। मिगी आशा ऐ तुस शामिल होंग, जे नेईं हुंदे, अस करी लैंग। मेरा मुद्दा एह् ऐ कि जे तुस ओह् नेईं करदे जेह्ड़ा ईश्वर आखदे हन, ते तुस अनदेखा करा दे ओ। सचमुच अनदेखा। ईश्वर दा आज्ञाकारी होना द्वार ऐ बेहतरीन जीवन दा, जेह्ड़ा तुं'दे गी मिली सकदा ऐ। एह् सब तो समझदारी दी गल्ल ऐ जो तुस करी सकदे ओ। एह् सब तो सौखा तरीका ऐ शैतानै उप्पर जित्त पाने दा। बाइबल गलांदी ऐ, "अपने गी उसी समर्पित करी देओ।" जे अस ईश्वर गी समर्पित निं हुंदे, में चांह्गी कि इस विशे च कुछ होर ज्यादा जानो। में चांह्दी आं कि तुस जानो कि तुसां च शैतान उप्पर अधिकार पाने दी शक्ति ऐ, तुं'दी आत्मा दा दुश्मन, जेह्ड़ा तुं'दे गी भला करने ते रोकदा ऐ। जिन्ना कि इकसाथ करन दी लोड़ नेईं। तुस अधिकारिक व्यक्ति ओ ते तुं'दे गी उसी कार्यरत करना आना चाहिदा ऐ। इस करियै इन्हां शिक्षावां गी पाओ ते उन्हां गी अपने जीवन च कम्म करन देओ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।